गजी पढ़ायो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। खुदा जे दोस्त न प्यारन जे अखरन में असर आए उन अकसान हारन जे तनज़ुरन में असर आए। खुदा जे दोस्त न प्यारन जे अखरन में असर आए उहे पाकर जा पाइन था लटोलिंग सां जुलाइन था साईं उहे पाकर जा पाइन था लटोलिंग सां जुलाइन था। उन्हनि जी पाक पोशाकुन ऐं कपड़नि में असर आहे उन अकसान हारन जे तनज़ुरन में असर आहे। जो सुभान अल्लाह। उन्हनि जे आस्ताननि ते वसन थियूं नूर जूं लाडूं साईं उन्हनि जे आस्ताननि ते वसन थियूं नूर जूं लाडूं। वलीयनि जी मज़ारन कब्रनि में असर आहे उन अकसान हारन जे तनज़ुरन में असर आहे। दुआ जा जे खणनि हथ